का हाल चाल बरुआ सब के ठीक बा नु हमरो ठीके बरुआ। हमार नाम तो वो लोग जानते हो कंजा संजीव पांडे नाम है। घर आरा बिहार के रहे वाला है। बहुत सारे भाई हमारा विषय में जाने लन जी हमारा जो पहले से जुड़ल बड़न और जो नया भाई हमारा साथ जुड़ल बा उनका खातिर एगो वीडियो बरुए और वो लोग देखम जा अच्छा लगी तो आगे शेयर करम जा थोड़ा समझे की कोशिश करम जा कि हम का वीडियो के माध्यम से कहे की कोशिश कर रहा बानी। अब हमारे मेन मकसद पूरा फेसबुक और सारा चीज़ से जुड़ला के ये रहे कि जितना भी भोजपुरी भाई बारन जितना तक ले अपन नाम और अपन पहचान सब कोई तक पहुंचा सके, सब कोई के अपन सोच से अवगत करा सकी और कुछ अपन ऐसा पहचान बना सकी जो कि अगर कोई बात हम रुआ लोग के साथ शेयर कर सकी तो रुआ लोग सुनी हमारा बात के वो खातिर सबसे पहले हमार पहचान बनावल जरूरी रहे कि भाई हम के हैं, कहाँ से हैं, का करीला। तो हम अपन पहले दिल्ली में 10 साल से नौकरी चाकरी करत रहे, पिछले 1 साल से थोड़ा बेरोजगार बने और यही बीच में बहुत गायक भाई लोग से संबंध रहे तो हमरा भी थोड़ा सा दिल में इच्छा रहे कहीं ना कहीं कुछ नया कुछ करे के। तो कुछ गायक भाई के सहयोग से जो स्वतंत्र यादव जी बानी, कुशलाल यादव जी बानी जो राइटर बानी वहाँ के उन लोग के सहयोग से हमारे 2-3 गो एल्बम हमारा निकलल। तो ऐसे हम अपने आप के आज तक अभी हम सिंगर ना मानेला कैसे कि अगर 1-2-3 गो कैसेट केला से कोई सिंगर ना बनेला। बहुत कुछ जानकारी होके के चाहिए, बहुत कुछ त्याग करे के पड़ेला हमरा जहाँ तक समझ बढ़ गई। बहुत सारे भाई बहन हमारा भी बार बार कॉल करेलन, मैसेज करेलन कि हमरो गायक बने के बा, हमरो भाई करे के बा, हो करे के बा। हम बहुत भाई लोग को समझाइले कि देखी अभी ऑलरेडी ये फील्ड में बहुत सारे गायक भाई बारन 10,000 के करीब गायक हुए हैं, हर घर में घड़ी गायक बारन और बहुत सारा बजट लागेला, कोई इनकम के कोनो स्रोत नहीं खे एकरा में। जब रुआ हिट हो जाए स्टेज शो प्रोग्राम करम तब जाके और पैसा के रिकवरी बा, उसके बाद फिल्म लाइन में भी जाए तो बहुत सारा एकरा में अथी बा। और हम तो ये सब कोई के ये सलाह दिला भैया वो लोग जहाँ बानी वही अपन खुशी से रही जा, वही अपन अपना फील्ड में बढ़िया आगे नाम करत रही जा। बाकी जे ऑलरेडी कलाकार बा उनका के सहयोग करी जा, उनका के आगे बढ़ाई जा, उनका के प्रोत्साहित करी जा। हमारी ये बात है। हमारा मेन मकसद सब भाई के साथ जुड़ला से ये रहे कि सब भाई के मतलब अपना साथे जोड़ के अपन सोच विचार के कि वो सही में कि भोजपुरी में सही गंदगी ना, साफ़ सुथरा एक आदमी छवि बनावे, साफ़ सुथरा भोजपुरी के आगे बढ़ावल जाए, ये हमारा मेन मकसद बोल। और वीडियो के भी हमारा रुआ साथ शेयर करे के मकसद ये बा और वो लोग हमारा विषय में थोड़ा सा जानी जा समझी जाए कि कोनो हम प्रोफेशनल ना गायक हैं ना हीरो हैं, कुछ भी बड़े स्टार कुछ ना, एक साधारण सा घर के परिवार के साधारण लड़का है। बस रुआ लोग कुछ भाई के सपोर्ट बा, प्यार बा कि हम थोड़ा बहुत गाना गनी हो, उन लोग के रुआ लोग के बहुत प्यार मिलल है। ऐसे ही हम पहले भी आगे भी हम गाना गावत रहूँ, लेकिन बस रुआ लोग जो फेसबुक से जुड़ल बा, व्हाट्सएप से जुड़ल बा, उहे भाई लोग खातिर हमरा हिट सुपर हिट और फैन हमरा बनावे के हमरा कोनो चक्कर नहीं कि हमरा कोनो स्टारडम चाहिए चाहे हमरा फैन बनावे के बा, ऐसा कोनो चक्कर। बस भाईचारा सब भाई तक पहुँचा रहे, सब भाई तक हमार पहचान पहुँचा रहे कि हाँ भाई संजीव पांडे नाम के भी एक जीव ये धरती पे बड़ुए जो उनकर बड़ भाई बा, छोट भाई बा, एगो अपना बड़ुए। बाकी सब भाई खातिर हमरा हमेशा दिल से हमारा दुआ रहेला कि सब कोई के ऊपर माता रानी के कृपा बना रहे, सब कोई जहाँ रहे खुश रहे, हमरा के ये हमर चाहत रहेला। बाकी कुछ अगर गलती सलती हुई तो ये छोट भाई के माफ़ करम जाए, ये वो लोग से दुआ बा। सब भाई लोग के माता बहन के सब कोई के प्रणाम बा, कुछ गलती हुई तो माफ़ करम जाए। धन्यवाद।